नमस्कार। हम राजीव रंजन तिवारी रउआ सबके रंजन रस में फिर स्वागत बा। दो तीन गो बात कहे के रहला। पहला बात ई कि कोरोना के चक्कर में चारों तरफ राजनीति चालू हो गईल बा। दिल्ली से लेकर बिहार यूपी हर जगह जकरा जहाँ मिलता वो हिसाब से अपन राजनीति कर रहल बा। सबसे बड़ा बात ई बाटे कि बिहार में राजनीति चालू होईल बा कि लइकन के जौन कोटा से ले आवे के रहला, कोटा राशन बांटे वाला कोटा ना, कोटा एगो जगह के नाम ह, राजस्थान में पड़ेला। ओजा लइका ट्यूशन पढ़े पड़ जाला सन। बतावेला लोग कि बड़ा बढ़ान पढ़ाई होला, ओजा भारी भरकम पढ़ाई होला। हो जाके लइका कुल सब पास हो जाला सन, बढ़ान बढ़ान इंजीनियर और डॉक्टर बन जाला सन। तो वही लइका पढ़त रहा सन, बड़ा मने पैसा वाला लोग के लइका पढ़ल सन ओजा। तो अब ओजा लइका फसल रहा सन। अब कोटा से उन्होंने के ले आवे के कुल बात रहला, तो इनमें बिहार में राजनीति चालू हो गई बा। बिहार का सब जगह राजनीति होता। अब नीतीश बाबू के अपने लोग उनका के घेरता कि भाई वो लड़कन के काहे नहीं खले आवत। कुछ लोग ही कहता कि काहे नहीं खले आवत, कुछ लोग ही कहता कि काहे बड़ उन्होंने के ले अइबो, काहे उन्होंने के ना ले अइबो जौन गरीब बड़ा सन। अब एके लेके नीतीश बाबू फसल बड़े। अब देखी सब एगो कौनिंगा निकले ओहि में से। बिहार में राजनीति से चालू हो गई बा कि साल चुनाव होखे वाला बा वहाँ। चुनाव के पहले तो राजनीति कही के चाहिए, तबे न जनता के बीच में जाके अपन अपन बात कहल जाई, सुनावल जाई, समझावल जाई अपना अपना हिसाब से। दूसर बात ई कहे के रहल कि सुने में आयल कि कुल सरकार बड़ा बढ़न बढ़न कुल गाड़ी चलौले बिया, ट्रेन कि बम्बे से बिहार, कलकत्ता से बिहार, चेन्नई से बिहार, तिरुवनंतपुरम से बिहार। लेकिन अबो लोग पैदल चलता। केहू के गोड़ में चप्पल नहीं के, तो केहू के लगे खाना नहीं खे, तो केहू अपना कान्हा पर लइका के धैले बा, तो केहू झोरा में लइका के धैले बा। अब पैदले चल दिले बा लोग, भाई लोग। अब कहे के मतलब कि जब चली लोग पैदल तो दिक्कत तो होबे करी। भाई रास्ता में खाना पानी कहाँ मिली। ये लॉकडाउन कैले बनी मोदी जी, तो ये लॉकडाउन में तो पूरा देश से फसल बा। अब ये लॉकडाउन में कहाँ से भोजन पानी मिली, कौन या जी लो। तो पता चला कि उत्तर प्रदेश के 3 जना के आज मौत हो गई। मड़वानी एगो जगह बाटे मध्य प्रदेश से पड़ेला, महाराष्ट्र से लोग पैदले चल दिले रहला। बड़ा दुख भइला सुन के। लेकिन अब दिक्कत बाटे कि का कइल जाओ। अब ऐसा कुल फसल बा मामला चारों तरफ, ये किरौना ऐसा फंसौले बा सबका के कि अब केहू क्या कुछ बुझात नहीं खे इससे कौनी का निपटल जाओ। हमारा तो ये समझ में आता कि सरकारों नहीं के समझ पाओ ठीक से ये मामला के कौनी का निपटारा कइल जाओ। तीसरा सबसे बड़हन बात ही बतावे के रहला कि अमित शाह जी ठीक बानी। अरे अमित शाह जी के वहाँ सब जानते बानी, गृह मंत्री हैं भारत सरकार के। वहाँ के कुछ नहीं कबल, वहाँ के तबीयत ठीक बा। हाला मचा रहा कि वहाँ के हई बीमारी हो गई बा, हऊ बीमारी हो गई बा। अंत में वहाँ के खुद अपना बीमारी का स्पष्टीकरण देवे खातिर सामने ही नहीं है कि भाई हमरा कुछ नहीं कबल, हम बहुत बढ़िया बानी, एकदम फिट बानी, कोनो दिक्कत नहीं है, एकदम टन टनाटन बानी, एकदम मैंने कौन तरह के बात हमारा लगे नहीं है, एकदम हम स्वस्थ बानी बिल्कुल एकदम। और वहाँ के बारे में अफवाह लोग फैला दे रहा कि वो खतरनाक खतरनाक बीमारी हो गई बा, ये सब वहाँ के जान चल जाई, मर जाए, भाई हो जाई, हऊ हो जाई। तो भाजपा के एगो अध्यक्ष हुआ वहाँ के JP नड्डा जी, उहों के बहुत खिसी नहीं है कि बैक यही सब टाइप के बात कहल जाला। 2-4 आदमी में मुकदमो हो गई बा एने ओने कि उल्टा पुल्टा अमित शाह जी के बारे में। केकरा हिम्मत भइल अमित शाह जी के बारे में बोले के। भाई इतना बड़हन नेता देश के, वहाँ के बारे में के बोली। माने कुल मिला जुला के ई कहे के मतलब बा कि जौन जौन अफवाह लोग फैलौले रहल कि अब मर गई हैं, ना जी हैं, उनका तबीयत खराब हो गई बा, ऐसा कोनो बात नहीं है। वहाँ के कुछ ना होई, वहाँ का बहुत स्वस्थ बानी, एकदम मस्त बानी। वहाँ के कोनो तरह के बात है, कोनो तरह के दिक्कत नहीं है। ये बात वहाँ के खुद स्पष्टीकरण के देनी है, ट्विटर पर लिखनी है, इहो हंस कहनी है खुश होके कि यदि मौत के अफवाह उठला का मतलब उम्र बढ़ जाला। तो वहाँ का उम्र बढ़ गई बा। भगवान करस वहाँ का ज़्यादा दिन तक जी, देश के बचाई, देश के संभाली। जौन देश चलता यहीं चलाई सब है। अब कौनी चलता, अब आम जनता का बुझला के काम बा। आम जनता बुझो कि देश कौनी चलता। अब हमें से ज़्यादा कुछ ना कहे, खाली कम कहल आ ज़्यादा समझल बहुत बड़ान बात हो। कम बतावत नहीं, हम एक के ज़्यादा बुझला के काम बा, अब बुझ बुझ के अपना हिसाब से समझला के काम बा। चलिए बहुत बढ़िया भइल। अपन आजो के खबर मिल गई हमनी का। ये वीडियो के देखत रहा काम बा, ज़्यादा से ज़्यादा एक फैलाई सब है।
लाइक या शेयर या सब्सक्राइब कैला के काम बा। बहुत बहुत धन्यवाद रउआ सबके।